আচ্ছা আগো দুতিকা বইলে আহে মোহন আগো সীতার হরণ রাবণ মরণ আগো সীতার হরণ রাবণ মরণ সীতার হরণ রাবণ মরণ সীতার হরণ হইলে জানছ আর রাবণ মরিলে জানিছ কেন চল হাই চল জানি পাশে भी करना बस আগো দুতিকা বইলে আহে মোহন আচ্ছা দুতিকা জন্ম অতি বহন দুত্য দুতি মই প্রভু কালে আচ্ছা সত্য যুগে রস করিবা বেলে গোরা হাসরে জানা নদী তোমার নাম আচ্ছা সে বিলি রস মণ্ডলিতে লুকনি মতে ন জানতি হরি ধীরে ধীরে লঙ্কা গড়ে আগো হনু যাই ধীরে ধীরে লঙ্কা গড়ে সোন কম্ভ কোটি আনে সেখানে আচ্ছা আচ্ছা সোন সীতা নাম দেনে দিন বন্ধু সুন্দর কৃপা সিন্ধু राम चलिए आनंद मने जेते बेले बेले राम स्वर्गकु आकुले वचन कहिली ताकु आगो मते छाडी न तो जय का करी कि मठरे रहिबी होई कारी मते कहिले वचन श्री रघुनंदन द्वापरे हे भूचन मने सजनी कृष्ण बेले मोते नामा नामकुमी करी धारण नामकुमी करी धारण रोहित जाई भोजन गरे रे गोपुरे गोपुर तो भजन और गोपुरे मोर चलार माहिती के न सब फ्रेंड बिलछ तुम गोड़ माहिती गुटे मु खाली 16 गोपी भितरे मु खाली गुटे माहिती हां आगो दुती नामकुमी करी धारण रोहित जाई भोजन गरे तर मोर के लिए भवन मानी देई दिल एई बरचा चधर से কথা কুহে তু তোরা से কথা কুহে তু তোরা চধর তোরে দেব জড়ে করা बाबू हां सही इंद्र विश्वास लागुचे मते नाव जे भाई हाथ में আর কেন বাকি আছে আর নাম আছে আর আছে আর কেন আছে আর খালি তোমার দুতে না করে এটা পরে দুদিন না কইনি হ্যাঁ পরে মা বাপ কোন রহি গেলা মা বাপ রহি গেলা সব দিলে আর তোমার পতি কে তোমার ঘরওয়ালা কি বলছে হ্যাঁ হ্যাঁ আমার ঘরের লোক না নেই কহিব কি কথা হ্যাঁ তা লাগে নেই কহে আবার সব করছ না নেই কহে যদি আমার ঘরে চার ফটো দেবে কি মতে ডিভোর্স দেলে কেন কি জিনি যে পকে হাকে না কিছু বলছো নেই কহ
मोर ना कहि देनी हां पापा ना कहि देनी हां मोर मां ना कहि देनी मोर छपिला ना भी कहि देनी एले हमर घर लोक नानी कहे बोली छे ताको मते चारी करे के रखना ओ हां ए खोली कोत मने तिरुपति मने लक्षण ए रखबे नहीं रखो ओ काटली ना तो मामू रखबार का आगो छने हां बुझे কথা করা काना आगो रोड पर पहले सब सुन ले बोल अरे पहले मत आप पहले तुम्हें का सुन तो तुम्हें सुनबो बोले हमर घर के जगह नहीं खोज लेती तुमने ओ हां आगो छ आगो दे पहले सब सुनबटी रोडी कर पहले टाइम सुन बोले सोपारे भय आइछ हां हां आगो दुतिका बइले बाबा हे ना ग्रदुलाले हे माता पिता की रस